तो संगवारी हो, देखो पापा तोड़ के ले आए हे केला। ये देख सकते हो आप मन, केला यहाँ पर कितना सारा है। और एती बर अउ हे, ये दे, ये देखो, तो एला पापा पकाने वाला है। और चलो हमर मिट्ठू राजा मन से मिलाथन। ये देखो, एकर मन बर खिलौना ऑर्डर करे रहे हन, जिनमें फुल खेलत हे। ये देखो, ये झुलना उलना में पूरा बैठे हे। बहुत सारा खिलौना ला तो तोड़ डलिस हे मन हा। ये देखो, और चलो चलथन अब हमर मम्मी के पास। तो मैं चलत हूँ अब अपन बाड़ी और एती बर दिखात हूँ आमा के पेड़। बहुत सारा आम है, देखो हाथे हाथ में है। और ये पूरा हमर मन के ना खाद बनथे यहाँ, खाद। अब मम्मा के पास जाती हूँ मैं। मम्मा, तो एती बर मोर मम्मी तोड़त हे भाजी। काय भाजी तोड़त हे, मोला नाम नहीं पता। सफेद चेंच। तो मोर स्कूल में भी ना मोर सहेली मन बहुत खाथे। ये देखो मोर बबी, मम्मा। लेग जाबे तोर सहेली मन बर। सफेद चेंच। और एती बर लगे हे लाल भाजी, देख सकथो कितना सारा। और एती बर चेंच भाजी। गाय मन ला खवाथे। ये दादा, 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 गाय मन ला। तो हमर यहाँ के गाय मन खाथे रे भाई। और ओती बर हे चिरपोटी पताल। और ओती बर हे मोर गैया मन। परी ल बला, एक ठक टुकनी ले आन माही, अउ परी ला। का चीज बर मम्मी? और आप मन ले खास चीज दिखात हूँ, हमर मन के अनार के पेड़, ये देखो, और बहुत सारा अनार होए हे एमे। एक आध ठो पके वाला खाए हो मम्मी? तो एती बर जेन दिखत ना आप मन ला, ये पूरा गोबर हरे, जितना भी गाय के निकलथे। चलो थोड़ा हम चाय नाश्ता कर लेथन। तो संगवारी हो, पैकिंग भी करना है जाए से पहली, काबर कि लगे है मोर चुनाव में ड्यूटी, तो ओकर ट्रेनिंग करना है, तो ट्रेनिंग है तो जाना है। तो मैं तो सोचे रहे हूँ कि 4-5 दिन, चलो बेटा, 4-5 दिन बिलासपुर में रइहूँ और 3-4 दिन यहाँ रइहूँ करके। दे रही हूँ ना बेबी, चलो। तो यहाँ क्या हो? अच्छा सुनो, इधर आओ, इधर आओ। चलो सबको बोलो जय जोहार। अच्छे से बोलो, पहले वीडियो बनाते थे ना। बोलो जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, संगवारी हो। मैं अपन नाना नानी के घर आए हूँ। बोलो, बोलो, अच्छे से बोलते हैं बेटा। तुम छोटे थे तो कितना अच्छा वीडियो बनाते थे बेबी। रुको, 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 ऐसा नहीं छीनते रुद्र। चलो नाना कैसे पकाएंगे उसको दिखाते हैं। ये देखो, एमे है पूरा केला। और पापा पहली में का पत्थर डालबे पापा? ये देखो, हैं, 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 एकरो कलर नहीं निकले है। मिट्टू, मिट्टू, एती आगे परी दीदी। परी, केला कौन खाएगा? परी के कान के भी नहीं निकले आज। परी ला फिर रंगना है ना परी। चलो चलथन अंदर। तो संगवारी हो, शाम के समय हो चुके हे और ये देखो मोर मम्मी का का तोड़ के लाए। का का लाए आज मम्मी? धनिया, मुनगा। धनिया पत्ती, ये देखो मोर लेगे बर मुनगा और भाजी। आज कतनक भाजी बेचेच मम्मी? कतनक भाजी बेचेच वो? 80 रुपए के। और ये देखो हमर घर के पेड़ के आम, और एती बर हमर बारी ला दिखात हूँ। एती बर पूरा भाजी लगे हे ओती बर, और मोर औलाद मन ओती बर दिखत होही आप मन ला। तो सब बच्चा मन अभी अपन आधार कार्ड बर गे हे, और मोर बच्चा मन ला दिखात हों एती बर का करत मोर चंटू बंटू दू झन बेटा मन। हाँ, तो ये मन मोर चंटू बंटू दो झन बेटा हे। और ये देखो मोर सब बच्चा मन के साइकिल रखाए हे, छोटे से लेके बड़े तक। अरे वाह, वेरी गुड। देखो। तो चलो चलथन। हाँ, हाँ, हो गया। तो और कल मैं जाने वाला हूँ, तो आहे चिकन, आज बनने वाला है बिरयानी। ओती बर थोड़ा सा केला रखाए हे और ये आ चुके हे चिकन संगवारी हो। और मैं एती बर लहसुन छील के रख चुके हूँ, बनने वाला है बिरयानी। तो मैं पूरा तैयारी करके रखूँ, मैरिनेट वगैरह करके रखूँ, फिर शाम को बनने वाला है बिरयानी। हाँ, तो चलो संगवारी हो, मैं तैयारी करता हूँ और व्लॉग में बने रहो। अभी मोला पैकिंग भी करना है, मोर पैकिंग नहीं होए है, थोड़ा सा मार्केट भी जाना है, कुछ कुछ काम है। अभी मैं वो किट्टू दीदी तो हम मार्केट जाबो मम्मी, मैरिनेट करके ना। का चीज है? वो थोड़ा सा मोर नेकलेस के एक ठो हे हो ढीला हो गइस ना। तब तो ये चल देबे एक आध दिन, जाके ओला ठीक करवाबे। ते जाके एक आध दिन ठीक करवाबे त। हाँ तो ठीक है, तो ठीक करवा देबे, फिर मैं नहीं जाऊँ। मोर बर चावल वगैरह पैक कर देबे। तो चलो मैं करता हूँ। तो अब आप मन ला मैं दिखाऊँ कि आखिर चिकन बिरयानी बर मैरिनेट कैसे करथे। तो सबसे पहले ये देखो, लहसुन अदरक के पेस्ट ले लेना है संगवारी हो, और ये मस्त है चिकना पीसना है। और ये ना अच्छा से पहले मिला लेना है। ये देखो, लहसुन अदरक के पेस्ट ला अच्छा से सबसे पहले मिला लेना है। हाँ मम्मी, चल दे। ओकर बाद एमे मिले के बाद हमन ला डालना है जीरा पाउडर। ओती नक्सली गांव भी चल दिस। और ये जीरा पाउडर एमे अच्छा से डाल लेना है। क्या पता, उसी से पूछना, उसी से पूछना। वो बिरयानी के लिए मैरिनेट कर रही है चिकन। तो एकर डले के बाद अब हमन ला डालना है तेल। कान में का खोचे हच रे? दोनापान। ते कोन लइका हरच? लइका के महतारी हूँ ना। तो ये देखो, इनमें तेल भी मिला लेना है। बंटी बिरयानी बना रही है, आओगे? हैं? हाँ। अब एकर बाद एमे मिला लेना है दही। तो हम ले हन वचन के, घर के दही आज पूरा बिक गे रिहिस संगवारी हो, तेकर सेती मैं वचन के दही ला डालत हूँ। त एला ये छोटे चम्मच में 2 चम्मच लेना है, ये देख सकते हो। एला अच्छा से मिला लेना है। आपकी साली मेरे से वीडियो बनवा रही है। फ्रिज में रखी। तुमन मुनगा सुधारे ल छोड़ के। ए मंगवा ना माँ, ओ कसूरी मेथी, दादू, पापा। ये देखो लाल मिर्च, कश्मीरी हाँ, लाल आज बोलती हूँ। डालना है, एला मिलाना है। ओकर बाद हमन मिलाथन डायरेक्ट सुहाना के चिकन बिरयानी मसाला। और मोला बिरयानी बनाना मोर भांटो सिखाए है। तो चलो। लड़का खेल रहा है मेरा बाड़ी में। हाँ, समझाई तो हूँ। अभी मैं आधा ला पूरा। मेरे को क्या समझाओगे? अच्छा, मोबाइल पे नहीं लगा है, खेल रहा है वो। अब एमे कुछ अच्छा फ्लेवर बर टमाटर भी डाल देना है। टमाटर हो गया। ए, चिकन के साथ मत छू। तो ये है धनिया पाउडर थोड़ा सा। हाँ जी, हाँ, 1 मिनट में लगा रही हूँ आपको। ये थोड़ा सा नमक, ये थोड़ा से मसाला। अब ये बस एमे ना कसूरी मेथी अभी नहीं, अभी मंगाहूँ, ओला भून के ना कसूरी मेथी ला, ओला मस्त चूरा बना के एमे मिलाना है। फिर एला कम से कम 2-3 घंटा बर फ्रीजर में मैं रख दूँ। मोर भांटो बार बार फोन आथे, वीडियो बनाए में दिक्कत होथे। तो चलो, एला मैरिनेट करके ही मिलता हूँ। नहीं, मैं फोन लगाता हूँ कसूरी मेथी बर। बुआ ल दिखा देता हूँ, बुआ ल वीडियो में। हेलो जीजू, कसूरी मेथी ले आना। ठीक, कितने टाइम में आओगे? ठीक है जीजू। तो ये देखो, अब गंजी ले ले हूँ मैं यहाँ, और एती बर मैरिनेट हो गए है। ये देख सकते हैं, मैं प्याज है, धनिया, और मैं ज़्यादा ये नहीं डाले हूँ। तो चिकन ले लेके मैं ये देखो, एमे डालत जाना है। नहीं बेटा, ये ला अभी मैं हा फ्रिज में रख दूँ। ज्यादा फोटो खिंचवा, फोन ज्यादा। तो मैं वीडियो नहीं बनाऊं? नहीं। रुक जाओ 2 मिनट बेटा, मेरा वीडियो शूट हो रहा है। नहीं, गंदी बोलते हैं सब, कोई अच्छा नहीं बोलता बेटा ऐसे में। बंटी मामा, चलो, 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 चलो। ये देखो, मम्मी मन बैठ के ये मन चुगली करत हे संगवारी हो। ये देखो, महिला मंडली चुगली करत हे। इसीलिए बेटा मैं दूसरे बच्चे का नहीं सोचती रे, एक झन ला मैं नहीं पोस सकत हूँ। हाँ, ले ले। तो ये देखो पूरा। ताई हा, सबके सब किथा। नहीं, कैसे दीदी, कैसे भाभी, आते की के? जाओ भैया, अच्छा रुक जा, दे रही हूँ। और ये देखो कूका महाराज बाल बनावत हे। चलो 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 चलो, अब एला फ्रिज में रखथन ढक के। तो संगवारी हो, अभी मोर बच्चा मन लेके आए हे भेल और अभी हम खाथन भेल, ये देख सकते हो। और हमारा बड़ौदा बाजार में बहुत टेस्टी बनथे। कैसे बने मम्मी भेल? तुम लोग खा के आए हो ना अभी? खा ले, खा ले। ओकर मन में खाए के मांगत हे, मन नहीं करेगा तो देना नानी की। कैसे लगा भाई? तो संगवारी हो, सुबह उठ चुके हों, 5 बजत हे और मम्मी, ये देखो, मोर मम्मी मोर बर पैक करत हे मिक्सचर, इतना सारा बने हे। और आप मन ला इसने दिखत होही ना, तो मोर पूरा बाल में इतना कलर लगे हुए कि इसने हो गए हे। ये देखो, तो ये जात हे संगवारी हो मम्मी के दमांद बर, काबर कि मैं तो ज़्यादा खाओं नहीं और वही ल ज़्यादा पसंद हे। तो ये देख लो, फुल पैकिंग चलत हे और किचन में भी पूरा दिखात हों मैं का का रख ले हूँ अपन लेगे बर। चलो दिखा। तो ये चावल तो रात में निकाल लिए रहे हैं, इतना ही सब बस चावल लेगा, काबर कि अभी अप्रैल में बस रहना है। ये है मुनगा, जो कि हम लेगथन अपन घर से, और ये है दही, ये भी लेगथन हम अपन घर से। और अभी मैं रखने वाला हूँ बिरयानी अपन बर, सफर बर, और जात हूँ भुजिया भी रख लेता हूँ। तो चलो संगवारी हो, मैं जाके नहात हूँ भी अभी। तो संगवारी हो, मैं फ्रिज में अच्छा ठंडा करे बर दूध ला भी रख दे रहे हूँ एकदम ठंडा। तो अभी ओला भी मैं पैक कर लेता हूँ चौचाड़ी करके, तो कम से कम 1 लीटर तो दूध ले ही जाता हूँ, काबर कि वहाँ पहुँचते ही एकदम कोई चीज़ रहा नहीं ना, तो चाय पीना सबसे अच्छा लगथे। तो ये देखो, कुछ कम में है, मैं दूध अपन बर पूरा पैक कर ले हूँ और देखथन सही सलामत पहुँचथे कि नहीं। तो चलो ब्लॉग में आगे बढ़थन। तो संगवारी हो, फाइनली अब मैं रेडी होवत हूँ, अपन कंघी वगैरह करत हूँ जाए बर, और एक बार चार्जिंग होवत हे। तो संगवारी हो, छुट्टी तो पूरा 30-31 तारीख तक रहिस हे सरकारी, लेकिन किस्मत खराब, चुनाव में मोर ड्यूटी लग गए हे, तो हमर मन के ट्रेनिंग हे। और कल जबकि छुट्टी हे, सरकारी छुट्टी हे, 29, 30, 31 तीनों दिन सरकारी छुट्टी हे, तो वो 3 दिन मैं अपन बिलासपुर में बिताए रहितेंव अपन घर में, बट का करबे, भागे ल पड़त हे। अब जाके वहाँ 2 दिन अइसने रइहूँ। और मोर पति देव ना वहाँ पहिली पहुँच गए, एक दिन पहिली के। खैर, वो पखांजूर में नहीं है, वो गए हे सीतराम के मेला। तो फिर अभी मैं ही भर जात हूँ। कल मोला बोलिस हे कि चलो साथ में करके, मैं केहेंव नहीं, एक दिन अपने बेटे के साथ और रह जाती हूँ करके। और मोर बेटा इतना समझदार है संगवारी, अकेला रह रह के, मतलब मैं समझाया कि नहीं बेटा, तुम रहो, फिर मैं जल्दी से चुनाव ड्यूटी करके आऊँगी। तो मोला पूछत रहिस रात में कि मम्मा कब आओगे चुनाव ड्यूटी करके फिर करके। तो वही है संगवारी हो, अभी बोले हूँ ओकर दादा ला रुद्र के कि अभी कुछ दिन और रही, 4-5 दिन यहाँ बलौदा बाजार में, ओकर बाद दीदी जीजू मन छोड़ दिही ओला, काबर कि मैं भी जाहूँ और ओला भी बिलासपुर भेज दूँ ना, तो बहुत बुरा लगही। ऐसे भी छोटे क्लास हरे, अप्रैल में पढ़ाई होही, मगर उतना भी खास नहीं होय, तो बिलासपुर में बाद में जाही। सोचे रहे मैं उधर ही अपन बेटा के बर्थडे बहुत अच्छा से मनाहूँ करके, लेकिन 26 तारीख को ही चुनाव है, 25 को मोर बेटा के, कि 1000 ही नहीं हो पावत है। कैसे अचानक कभी-कभी सब्सक्राइबर बढ़थे, कभी-कभी एकदम रुक जाथे। और मोर कलर अभी तक नहीं निकले पूरा, इतना ज़्यादा पूरा शरीर में लगे हुए है ना, पीठ वीठ सब में, का बताऊँ। चलो संगवारी हो, मैं चलता हूँ अंदर और सीधा मिलता हूँ रेलवे स्टेशन में। पूरा पैक वगैरह भी करना है। और ये देखो मोर गऊ माँ मन, ये देखो सब मोर बच्चा मन, देखो नंदी सब ऐसी लाइन से पूरा घर के गाड़ी मन रखा है। तो चलो चलथन अंदर। केला भी रख लेथों, केला। सब ला ना ये मेर ला ला के रखते हुए देखो। तो निकलत हे ओती बर गाड़ी और हमन भी रेडी हो गए हैं जाए बर। और मम्मी वॉक पे चल दे हे, क्योंकि झाड़ू लगात हे और भाटो निकालत हे गाड़ी। कितना चेंज हो जाथे ना संगवारी हो, तैयार हो गए चेहरा। तो चलो चलते हैं। और दीदी ला सोवत उठा के हमन ले आए। चलो करके। डिक्की खोल, बंद कर दे डिक्की। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा बुरा लगत हे, अपन बेटा ला छोड़ के आए हन रुद्र ला। अभी सबसे पहले जात हन हमन बलौदा बाजार से भाटापारा ट्रेन पकड़े बर। तो पहुंच गए हन भाटापारा। अभी थोड़ा सा ट्रेन में मोर टाइम है, 10-10 मिनट बाकी होही। तो जीजू ला दे चाय और मैं पियत हूँ चाय, देख सकते हो। बहुत टेस्टी चाय है। तो घर से बिना पिए निकले रहे हन। तो तो संगवारी हो, भाटापारा के रेलवे स्टेशन पहुंच गए हों। 2 नंबर में आने वाला है ट्रेन। और दीदी जीजू मन भी मोला छोड़ के चल दे हे। तो 25 किलोमीटर पड़थे बलौदा बाजार से भाटापारा। तो घर में गाड़ी रहिथे तो इजी हो जाथे। कभी कभी मैं स्कूटी भी बुलवा लेथों। और मोर कंघी भी निकल गए हे, फिर से चोटी करे लगही। तो चलो, ट्रेन आए के वेट करथन। तो संगवारी हो, ट्रेन में चढ़ गए हों, बस बीच वाला सीट में मैं सोने वाला हूँ। रायपुर तक बस सोने सोने जाने वाला हूँ। तो चलो रायपुर। कितने साल की है? ये है चौथा साल चालू है। तो संगवारी हो, एक खूबसूरत से बच्ची अपन दादी के साथ अकेला अपन माँ बाप ला छोड़ के आगरा जात रहिस, तो वही वीडियो शूट करे रहे हूँ। तो मैं बैठ गई हूँ रायपुर केवटी वाला ट्रेन में, और ट्रेन अभी आए है, बहुत लेट है, बहुत ज़्यादा गर्मी भी है। तो संगवारी हो, पहुंच गए हों मैं ह केवटी, और ये तीसरा नंबर के गाड़ी में चेंज करे हों, देख सकथो। अब सीधा पहुंचहूँ मैं ह पखांजूर। तो ऐसे आत भर में ना संगवारी हो, एक, दो, तीन, तीन गाड़ी चेंज करना पहुंचथे, मतलब 360 किलोमीटर नेट पखांजूर पड़थे मोला। तो संगवारी हो, सही सलामत में सुरक्षित अपन पखांजूर पहुंच चुके हों। और ये देखो आम, कितना बड़े बड़े मोर क्वार्टर में होए हे। और संगवारी हो, ये व्लॉग कब मिलही मोला नहीं पता। तो बहुत झन मन कमेंट करत रहिस हे इंस्टाग्राम वगैरह में कि आपके इधर छुट्टी मिल जाता है क्या आचार संहिता में करके। तो मोर तरफ नहीं, कोई भी तरफ छुट्टी नहीं मिला। 2 दिन के बस छुट्टी रहिस संगवारी हो, ओकर बाद मोर तो चुनाव में ड्यूटी लगे हुए है, तो मैं आ चुके हूँ। 29 तारीख को मोर ट्रेनिंग भी है। तो पुराना व्लॉग बहुत सारा बने रहिथे, तो वही सब मन डलत रहिथे। तो आप मन ला लगथे कि मैं हो सकथे वहीं हूँ कहिके, लेकिन हमेशा बताए हूँ कि ड्यूटी चुनाव में हमन ला मेन। तो संगवारी हो, अभी मैं निकल चुके हूँ घर से अपन चुनाव ड्यूटी के आदेश ले बर, काबर कि आदेश लेना है हमन ला। ओ बार जब मोर चुनाव में लगे रहिस ना, तो मोर रिजर्व में रहिस, त आदेश नहीं मिले रहिस हे। तो ये दरी अब सीधा टीम में लगे है ना, तो मैं जात हूँ अपन सीएससी के यहाँ, चुनाव के आदेश ले बर, ओकरे नाम से मोला एकदम भागत आए बर पड़िस हे, काबर कि आज देखो कल ट्रेनिंग होही, फिर लगातार सरकारी छुट्टी हे 3 दिन के, जेकर मोला लॉस हो गया। अभी घर में रहिथंव बच्चा मन साथ, तो दिन भर अच्छा नहीं लगे। रुद्र ला छोड़ के आए के बाद एकदम रुआसी रुआसी जी लगत रहिसे। तो जैसे बताए रहेंव, मोर पति देव पहिली के आ गए हे ए तरफ, और सीतराम के मेला चल दे, सीतराम के मेला चलत, ओला फोन करके जबरदस्ती बुलाए हंव, तो आए के बाद फिर से कल चल देबे, लेकिन ते आ, मोला अच्छा नहीं लगत हे करके, तो वो आवत हे। और ओकर फरमाइश हे कि ते बिरयानी बना के रखबे, सोयाबीन बड़ी वाला। और मैं इतना थक हार के आए हंव, लेकिन का करबे, बुलाए हंव तेकर एवज में मोला कमाए लगही। तो ऑर्डर लेके आहूँ, फिर पतिदेव बर बनाहूँ मैं ह अभी बिरयानी। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। जात हंव मैं जल्दी जल्दी, जाके लाना है मोला कल, काबर कि हमर मन के ट्रेनिंग है, चुनाव ट्रेनिंग है। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग। आज के सुबह हो चुके हे और मैं पूरा ब्लॉग शूट नहीं करत रहे हंव। और कल के मोर पतिदेव भी आगे रहिस हे और ये रहिस हे मोर चुनाव ड्यूटी के आदेश, तो एला लेके मैं जात हंव। और ये लो, केला को खा लेना। तो सीतराम मेला गे रहिस हे, आ गे हे, आज फिर जाही या फिर कल जाही। तो मैं कल आए में अच्छा नहीं लगत रहिस ना, तो मैं बुला ले रहे हंव। तो ओकर बाद से मैं शूट वगैरह नहीं कर पाए रहे हंव, वीडियो ला आगे जारी नहीं कर पाए रहे हंव। तो अभी जात हन, हमर मन के ट्रेनिंग रहिस हे 10:30 बजे से, तो मैं थोड़ा लेट हो गए हंव। तो चलो संगवारी हो, मैं जात हंव ट्रेनिंग में और अपन कर्तव्य निभाया जाए अब। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, और जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दो भाई संगवारी हो, 80,000 कर दो तो बहुत महती कृपा होगी आप लोगों की। तो चलो संगवारी हो, मैं जात हंव ट्रेनिंग में, मिलहूँ आप मन से बाद में। आशा करत हंव आप मन स्वस्थ हो, मस्त हो, सब अच्छा से रहो, और हम भी जात हन, आप मन के लिए चुनाव भी कराना है। तो मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।